पनाह घुर्जे शेर खान, खुदा जे वास्ते मुखे पनाह ॾियो, न त जानू मुखे मारे छॾींदो। कमदार न इनखे ज़िंदा न छॾियो, बाराए घर में न आहे केवल थी पंदो यार ॿुध मुंहिंजी टकर न कर तो सदा कयूं शेर खाना के अचे जबल पजे वाले करे तो भाउ घर में थियणो न थियणो ई सही जानू चिन्न जा मारे जा खारे में न चाचा न मां थो वञा पर पुट चयम न त चाचा मां वञा थो खाना न कुर्बान जानू कमदार छा तेरे मुझे तरह जी अॻियां तमाशो बणायो थई हाल निकरण जी कर त कंहिं इन्हनि साथियुनि समेत पूरो शेरखाना सां शिकार तुंहिंजे घर अंदर वियो आहे यो कॾहिं ॿार सां वाले केतिरो चवंदा वञूं कंहिं इंसान जो शिकार कर जानू मां तव्हांखे कर कोन ॾींदो हर किस न शेर खान दिलदार दलाल आहे जे चढ़े त बंद टोड़े ऐं बेला बोले पोइ तो जो ही कच्चो कोट ऐं टीन जो ठहियल दरवाज़ो मुंहिंजे अॻियां कहिड़ी माना थो रखे हीअ लुड़ी वेंदी जानू वारा आहिनि हथियारनि सां। पुट तू भी भरजलो थी वञी शेर खाना जो। जी अम्मा मां भला खैर कजे अलाए छो आहिनि वरी जेकॾहिं फुल में बि दर जे अंदर हिकु बि कदम रखियो अथई त लाशनि जा ढेर लॻाए छॾी थो साहब लाशनि जा ढेर अलाई इन में अथव त हितां हलण जी कयो असांजे ऐं असांजे दुश्मन जे विच में तू न शेर खान इन में तुझी भलाई थई शेरखाना जानू चिन्न सही चिन्न जंहिंजो पिया पंदो हुनखे मारींदो आहे या खारींदो आहे इज़त सां वञी रहंदा वठी असां वाले करे किथे हलिया वञूं रहीम मूं दर पनाह वरती आहे मां मरंदे मरी वेंदुसि रहीम तव्हांजे हवाले न कंदुसि पछताईंदे शेरखाना तमाम घणो पछताईंदे तोखे जेको करणो आहे सो कर हाल त पेर ट्राए शेरखाना जानू चिन्न थई चिन्न जंहिंजे पिया पे हुनखे मारे जा खारे तुझी कहिड़ी मजाल आहे जो तूं छा जानू खे प्यारी थो तो जहिड़नि जानू जिन्हनि खे सुधारण मूंखे खूब ईंदो आहे शेर खान सुठो करण ॼाण जे करे पंहिंजे पाण खे मुसीबत में विझे सुठो हिन में अथई त रहीम खे असांजे हवाले कर न त तोखे ख़बर आहे दिलदार दरियाव आहे जे चढ़े त बंद टोड़े ऐं बेला बोड़े तव्हां हितां ईअं कोन वेंदो न शेर खान न जहिड़े करण जी ज़रूरत न आहे असां अंदर था हलूं न चाचा न मां पंहिंजे दर जे अॻियां कुतनि खे भौंकड़ कोन ॾींदुसि तूं जिन खे कुत्ता तो समझी
वे कुत्ता नहीं, पकड़न पकड़न ये वतन तो चीरे फाड़े चंदई लगता कुछ समझो थी। शेर खान इन माला से वञूं था, पर याद कर कर चाचा तो जानू जिन तई जंहिंजे पिया पेन खे मारे जा खारे। अचो छोकिरा अकबर हल किताब करे अच छॾी सही भले इहो। हा सम्झो निकाल के मारी के। हा अचो जानू जिन्ना जंहिंजे पोयों पे मारे या खारे, पर जानू खे इहा ख़बर कोन्हे ताकि वो भी शेर खान शेर तन शेर सौ कितने मिली करे भी हिन खुलियल शींहं जो शिकार नथा करे सघनि। शेर खान खे वॾो शौक़ आहे जहिड़े करण ते, पर हुनखे इहा ख़बर ई नाहे त असीं साबरीन माण्हू सदा पर कंहिंजो नाहक खून वहाइण नथा चाहियूं। बोतार तुंहिंजे न सब्र खे कमज़ोरी सम्झो वेठा आहिनि। अञा बि तव्हां सब्र करे वेठो न, तव्हांजी जात चङे मुड़ुस ऐलान करे वेंदो। पोइ ठर न ॾियोसि। बोतार साईं सिर्फ तव्हांजी इजाज़त जी ज़रूरत आहे, बाक़ी शेर खान खे नीपोड़े हुनजो रक्त कढणो असांजो कमु आहे। मुतारा साईं ईअं सम्झो त शेर खान हाणे 2 ॾींहंनि जो महिमान आहे, 2 ॾींहंनि जो। त 2 ॾींहंनि खां पोइ शेर खान तव्हांखे ॻोल्हियो कोन लभंदो। ख़ाली ख़बरुनि करण खां सुठो आहे त वञो ऐं वञी मूंखे कुझु करे ॾेखारियो। ऐं हाणे हुन ॾींहुं मों ॾेखारिजो जंहिं ॾींहुं शेर खान जे घर में रोज रोड़ो हुजे, रोज हुनजी लाश जे मथां पंहिंजा मातम कंदा हुजनि, मातम। पोइ मूंखे मुंहुं ॾेखारिजो। ही सम्झ त बिलो थी वियो। जानू जिन्ना जिन्न जंहिंजे पिया पेन खे मारे जा खारे। हाणे शेर खान ते जानू अखियूं खुतलूं आहिनि, खुतलूं। मार पे सरिया लाए कैसे उठाऊं कहर को खुदाए जो पे आड़ी भागन भरी तो जा हे कातिल जालिम इने सरेआम वतन था घुमदा। को कानून ही कोन है, को राणो राणी कोन जो हिनन खे को मुर्स माण्हू गॾिजे। पुफी इन्हनि ज़ालिमनि खे को कुदरत वारो सज़ा ॾे, बाक़ी हितां जो कानून हिननि जो कुझु बि कोन थो बिगाड़े सघे। सचड़ी मुंहिंजी अमड़ जे इंसाफ हुजे हा त हिननि ज़ालिमनि खे सज़ा ज़रूर मिले। अम्मा अहिड़ा ज़ालिम आज़ाद हूंदा त कोई हे ग़रीबनि जे रत पीअण वारा काथे मरंदा। असां सां इंसाफ थींदो इंसाफ असां सां। ये ज़ालिम असांजी आॾो ईअं तड़पी तड़पी मरंदा। इंशाअल्लाह मड़ इंशाअल्लाह जॾहिं उहो ॾींहुं अचे हाली त ज़ालिम ज़ोर वठी मारिया छो पंहिंजा हाल कया अथई? ॿुधा मां तुंहिंजे लाइ छा थी करे सघां? मुझे मथा जेका मुसीबत आई न मां बर्दाश्त कई, पर मुझे सोट के कुछ भी थियो न त
त मां तोखे कॾहिं बि बख़्श न कंदसि। मां कोशिश कंदसि राति बाबा अचे त मां उनखे मिर्त कंदसि। दा तो त चयो त असांखे कुझु बि न थींदो, पर तुंहिंजी मदद करण सां त मुंहिंजी सॼी दुनिया उजड़जी वई। ऐं हाणे सोट जे सिर खणण जो बर्बाद हयाती मुझी बेताब जिंदगी, बेताब जिंदगी, बर्बाद हयाती मुझी बेताब जिंदगी, बेताब जिंदगी, तुझे रुसण खां पोइ थी वई अज़ाब। अम्मा क्या पई ॾिसी? कुछ न पुट, पर तू तैयार थी काॾे तो वञी? मां त शहर पे वञा अम्मा। खैर में अबा? हाँ मां, खैर जो कम आहे। सोचा पियो त राणीअ लाइ ऐं तो लाइ कुछ कपड़ा वठी अचां। अबा मस मस राणी के याद कयो थई। सच में अम्मा, राणीअ सां मुझी ॾाढी मोहब्बत आहे, पर सौट इन ये मोहब्बत में ज़हर मिलाए छॾियो आहे। अल्लाह ईमान ॾींदो पुट तुझे सौट के, तू जल्दी मोटन जी कजां। जी अम्मा। रबो पुट तो सां पंहिंजे मुंहं के मूंखे ज़रूरी ॻाल्हियूं करणियूं आहिनि, इन करे तोखे घर खां ॿाहिरि वठी आयुसि। बाबा ये ॻाल्हियूं घर भी तो थी सघनि पियूं। पुट तुंहिंजी चाचीअ जे साम्हूं मां खुली ॻाल्हि करे न आहियां सघंदो, ऐं जेकॾहिं उनजे मुंहं ते तोखे कुझु चवां थो त तूं तेज़ थी वेंदो आहीं, इन करे मुनासिब सम्झुमि त तोसां पंहिंजे मुंहुं ॻाल्हायां। ॻाल्हि कर बाबा। तोखे मुंहिंजी हिन इज़त जो कसम आहे, मूंसां कूड़ न हणजांइ, ऐं हाणे जेकॾहिं तो मूंसां कूड़ हयो न त मां सम्झंदुसि पुट त तूं मुंहिंजो तुख़्म नाहीं। बाबा मां तुझे पुछण खां सवाइ तोखे ॿुधायां थो त मां ॾोही आहियां। राणीअ जे प्यार ऐं इश्क में अंधो थी वियो, इहो बि न सोचियो त हू मुंहिंजे सौट जी इज़त आहे ऐं मुंहिंजी भाॼाई आहे। बाबा वो एतिरो त गंद कयो आहे, जेकॾहिं हक़ीक़त ज़ाहिर कया न त सौट मूंखे कॾहिं बि माफ़ न कंदो। तौबा जो दरवाज़ो बंदि नाहे थियो। मां तोखे तुंहिंजे सौट खां माफ़ी वठाए ॾींदुसि, इन खां पहिरियां जो तौबा जा दरवाज़ा बंदि थी वञनि तूं पंहिंजे रब खां माफ़ी वठ पंहिंजे रब खां। सौट मूंखे माफ़ त कंदो। जेकॾहिं तूं पंहिंजी सची दिलि सां राणीअ खे पंहिंजी भेण तस्लीम कंदे ऐं सौट जे साम्हूं हुन जे मथे ते हथ रखंदे पोइ मूंखे पूरी पक आहे त
वो तोखे पांचो भाव तस्लीम करे पांचे गले सां लगाईंदो। हाँ बाबा, मां हाणे सौट खां माफ़ी वठंदुसि। हाणे पंहिंजे सौट खे या शक वारी जिंदगी गुज़ारण कोन ॾींदुसि। मुंहिंजे करे, मुंहिंजे मतलब जे करे सॼे घर जो सुकून बर्बाद आहे। विसारे छॾियुसि बाबा त मूं कॾहिं राणीअ सां मोहबत कई। थोरो भटकी वियो हुअसि बाबा, पर एतिरो लापरवाह संदिल बि न आहियां। ॿियनि सां गॾु तुंहिंजी बि दिल आज़ारी कई हुई न। तूं मूंखे माफ़ कर बाबा। मुझा ॾाहा पुट पहाको ॿुधो थई न त भुली भुली भाण आई साब न भुली। हलिया हलिया करा। जा माण्हू इंसान जी वहशत जो मंज़र जे ॾेखारनि था, रिश्तनि खे रुलाइनि था। ही पत्थर जा माण्हू इंसान